जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म सांप्रदायिकता फैलाए वाले ऊपर एनएसए के तहत होही कार्रवाई, भूपेश बघेल के फैसला। छत्तीसगढ़ म नक्सली मन हेलीकॉप्टर अउ ड्रोन ले करिन हमला, माओवादी लीडर बोलिन पीएलजीए ऊपर करिन एयर स्ट्राइक, अमित शाह के निर्देश म गिराए जात हे गोला बारूद। आज राष्ट्रपति ले मुलाकात करही डीएमके सांसद, तमिलनाडु के राज्यपाल के खिलाफ सौंपही ज्ञापन। पीएम मोदी 5 दिवसीय 26वां नेशनल यूथ फेस्टिवल के आज करही उद्घाटन। मथुरा जन्मभूमि विवाद बर जिला जज के अदालत म आज होही सुनवाई। दिल्ली म पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी आज जैव ऊर्जा शिखर ल करही संबोधित। जोशीमठ कस्बा म हल्का बारिश होइस, ज्यादा डैमेज बिल्डिंग ल गिराए के खतरा बढ़िस। 13 जनवरी तक पंजाब, हरियाणा अउ पश्चिम यूपी म भारी वर्षा के अलर्ट। बॉलीवुड फिल्म कुत्ते के खिलाफ याचिका बर आज होही सुनवाई। रूस ह फेर बदलिस सेना के कमांडर, वालेरी गेरासिमोव ला करिस नियुक्त। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।